जब हम रहली भंवरपुर में अपने बाबा के घरवा हो, हे बहिनी सोनावा के सुपवा हो पछोरनी हीरा हो मोती हिलोरनी न हो, हे बहिनी सोनावा के सुपवा हो पछोरनी हीरा हो मोती हिलोरनी न हो। जब हम अइली राजापुर में अपने ससुर के घरवा हो, हे बहिनी नरई के सुपवा हो पछोरनी त गाँठ गुरी हिलोरनी न हो, हे बहिनी नरई क सुपवा हो पछोरनी त गाँठ गुरी हिलोरनी न हो, हे बहिनी एक रेवलना खातिन कैनी न हो। जब हम रहली चाचा के घर में अपने त सोना, जब हम रहली भंवरपुर में अपने चाचा के घरवा हो, त बहिनी सोनावा के सुपवा हो पछोरनी त हीरा मोती हिलोरनी न हो, हे बहिनी सोनावा क सुपवा हो पछोरनी त गाँठ गुरी हीरा मोती हिलोरनी न हो। जब हम अइली राजापुर अपने भसुर के घरवा हो, हे बहिनी नरई के सुपवा हो पछोरनी त गाँठ गुरी हिलोरनी न हो, हे बहिनी नरई क सुपवा हो पछोरनी त गाँठ गुरी हिलोरनी न हो। जब हम रहली भंवरपुर में अपने भैया के घरवा हो, हे बहिनी सोनावा क सुपवा हो पछोरनी त गाँठ हीरा हो मोती हिलोरनी न हो, हे बहिनी सोनावा क सुपवा हो पछोरनी त हीरा मोती हिलोरनी न हो। नमस्कार दोस्तों।